अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी स्थान बघाए। presented by SSD Music। सोनिया बागहा के बजरिया से फल फल हरियाली हो राजा बागहा के बजरिया से फल फल हरियाली हो बगहा बजरिया से लइहा हो बगहा बजरिया से लइहा हो कि तोह से कहेली तोहरी धनिया बतिया जनक बुलैया हो ए सोनिया बागहा के बजरिया से फल फल हरियाली हो पाँच पीस खियाली विकसरा मरदेवारा ऐसा छोटा का मरदेवारा सुन फल फल हरिया किने नयावे तोहरा न बाटे लूरा ऐसा तोहरा न बाटे लूरा बेटिया बजरिया से लइहा हो बेटिया बजरिया से लइहा हो कि सैया तोहरा के घरवा से जाके कोसिया लिया हो ए सैया बेटिया के बजरिया से फल फल हरियाली हो Mixed by Santi Recording Studio चंडी स्थान बघाए। पहिले पहिले कइनिया सैया छठी के बारातिया ए सैया छठी के बारातिया ए जी सुना नौकी बजरिया से सुना सुना फल फल हरियाली राजा फल फल हरियाली बगहा बजरिया से लइहा हो बगहा बजरिया से लइहा हो कि संगे जाए खातिर बजरिया सिकंदर के ले जइहा हो ए सैया बागहा के बजरिया से फल फल हरियाली हो बगहा बजरिया से लइहा हो बगहा बजरिया से लइहा हो कि तोह से कहेली तोहरी धनिया बतिया जनक बुलैया हो ए सैया बागहा के बजरिया से फल फल हरियाली हो ए जी सुनर बीच के ले। Mixed by Santi Recording Studio चंडी स्थान बघाए।